हेलो सोना, का करत हस? नवा साल म कोनो जगह घुमाए उमाए नइ लेगत हस? कहाँ लेगव जी तोला घुमाए ला? हमर रोगहा ददा ह त कोनो जगह आवन जावन नइ दे। तोर ददा के अइसी के तइसी, मोर नाम नइ लेते तोर ददा ला, मैं भिंडोल के गर्लफ्रेंड, महारानी भविष्य के कहिके। सुन ना जी, एक बात पूछंव? अरे एक बात कहिथे पगली, त 10 ठो बात पूछ ले। कोन से कलर के चड्डी पहिने हस? हत रे पगली, तहूँ अलकरहा गोठ गोठियाथस वो। अलकरहा नइ बोलत हँव सोना, मैं तोर बर नवा ले हँव कहिके सोचत रहेंव। अरे रुक तो पगली, मोर दोस्त मन साले मन ह आवत हे, त बात करत सुनही, त मोर ददा ल बता दिही। ले चल ठीक हे, रखत हँव। गुड नाइट, बाय, टाटा। गुड नाइट मेरा सोना बाबू। कइसे बे भिंडोल, तैं त साले एकदम खेत म कुकुर बरोबर सोए हवस? अबे कुकुर बरोबर नइ सोए बे, आराम करत हँव, विश्राम करत हँव एकांत म। वाह रे साले, तोर विश्राम, ओती गाँव डहर तोला पूरा खोजत हे, टूरा कहाँ गे कहिके। त मोला गाँव वाले मन काबर खोजही बे? वाह साले, नया साल के समिति के पैसा सबो ल तहीं रख ले हस, ओती गाँव वाले मन ह सब खोजत हवय। कइसे बे भिंडोल, समिति के पैसा ल कहाँ रखे हस? चल ला तो, नवा साल म साले हमन घूमे ल जाबो कहत रहेन, अउ समिति के पैसा ल जम्मो ल धर के साले तैं एती खेत म होशियारी मारत हस। अरे होशियारी नइ मारत हँव रे भाई, ये दे बस एक मोबाइल चलावत रहेंव मैं। अरे उठ बे साले तैं। ले का होगे बे बता, साले एकदम कुकुर बरोबर भौंकत रहिथव, 2 मिनट साले शांति से नइ रहन दव मोला। तेरी शांति के अइसी के तइसी। अबे साले तैं मोला भले कहीं बोल ले, मोर शांति ल तैं एक शब्द बोलबे नहीं, साले आली गाली झोर दहूँ तोर। हाँ बे, हमन स्कूल म कतना मस्त शांति के साथ बइठत रहेन। तैं बे साले पकलू अउ बात ला चढ़ावत हस तैं। ए बा, एमा बात ला चढ़ावे वाले का बात हे? साले शांति के साथ मस्त बइठत रहेन बोलत हँव बे। मैडम मन ह खिसियावय त हमन चुपचाप नइ बइठन मस्त? हाँ, तब तो ठीक है बेटा। त उही बात ला कहत बे, तोर दतली शांति के बात ला हम करन नहीं। अबे मेरा शांति ऐसा है नहीं, साले ओकर आँखी ल देखबे नहीं त ऐसा लगथे लाल समंदर कस गहरा, ओकर बाल ला देखबे त ऐसे लगथे पूरा घार कारी घटा बदरिया गे तइसे लागथे बे। वाह बे साले भिंडोर, तोर शांति तो एकदम मौसम विज्ञान कस लागत हे। पानी गिरवा देना त नइ गिरत हे। अबे तुम साले डिंडवा मन आशिकी के मजा ल क्या जानव बे? साले जब बात करत रहिबे नहीं त मरघटिया कोन मेर हे साले पता नइ चलय। भिंडोल भैया, भिंडोल भैया, तोर ददा खोजत तोला। अबे मोर ददा मोला काबर खोजही? अगर खोजना रही साले खुद मोला फोन लगा लिही। ओतेक बात ला मैं नइ जानव, कहत रहिसे ओ साले कुकुर भिंडोल कहाँ गे हे, जाके खोज के लाबे कहिके। अबे साले चिमनी तैं मोला गारी देवत हस बे, भिंडोल महाराज ला। थू, अरे साले तरिया के भिंडोल। ले चलो बे, घर डहर जाबो, हमर ददा भसेर डरही नइ ते। हाँ बेटा, अभी तो अपन ददा ल मरत ले गारी देत रहे, देखबे न कका ल बताहूँ मैं तोला गारी देत रहिस कहिके। मत बताबे भाई रे, नइ मोर ददा ना मोला छेड़ डरही। ले चलो भाई, हम जात हन यार, हमर ददा हमला बलात होही। साले भिंडोल के बात बस ला जान, अपन ददा ल अइसे डराथे जना मना कोनो पुलिस आगे तइसे। वाह भैया, तहूँ डराथस अपन ददा ला, कोलकी कोलकी लुकावत लुकावत भागथस। बे मैं सिर्फ ना दारू उरू पी रहिथों ना तब डराथंव, अइसे मैं एक कन नइ डरावंव। अरे, अरे, परतीन, कहाँ हस? अभी ला सो के ले उठे हस का? का होगे, का होगे? बिहाने ले हाँ हाँ करत हस एकदम। अरे पगली, बिहान होके 8 के 9 बज गे, तैं मोर बर एक कप चाय नइ बनाए हस अभी ले। वाह, त कइसे मैं तोर नौकर हंव, तोला दिन भर में चाय बना बना के पिलावत रहिहूँ? वाह रे पगली, दू कप चाय बना के दे देबे, त कइसे तैं मोर नौकर हो जाबे? त शादी के पहिली कइसे दिन रात मस्त मोर सोना, मोर डार्लिंग के बात करत? वाह, ओ समय के बात अलग, ओ समय बर बिहाव नइ होय रहिस, त सोना जानू रहे मोर। वाह, अब का होगे शादी के बाद? अरे घर के डउका दार भात गा। अउ दूसर के डउका हे? दूसर के डउका मुर्गा भात। मैं अइसना जानतेंव ना रे पगली, त कॉलेज में तोला पटातेंव नहीं। वो तोर सहेली रहिस ना, मस्त एक नंबर दिखय, तेन ला पटा रहितेंव। कोन मोर सहेली ल पटाय रहिते, आली गाली झोरतेंव नहीं, तब तो पता चलतिस। वो फूलबती, मोर डार्लिंग मस्त एक नंबर मोला लागय, कहाँ कहाँ मैं तोला पटात रहेंव। बाबू गा, तैं मोला बलाए हस का? वाह महाराज, स्वागत हो आपका, बड़ दिन बाद पधारे हो। धन भाग हो मोर बेटा, तोर दर्शन होगे मोला। वो बात नोहय बाबूजी, का काम हे तेला बता ना गा। बेटा कल तैयार होके रहिबे, बिहाने ले नवा कपड़ा उपड़ा साफ कर लेबे, मस्त तोर बर टूरी देखे जाना हे। मैं टूरी उरी नइ देखे जावंव गा, अभी मैं लइका हंव, मैं बाद में शादी करहूँ एक ना। वाह रे रोगहा, अभी ले तैं लइका हस, दिन रात मैं कमा कमा के मरत हंव, अभी शादी नइ करबे त कब शादी करबे? अभी तो खेले खाए के उमर हे मोर दाई, थोकन खेलन खान दव, तहन फुर्सत एकदम सुभित्ता एक नंबर में हीरोइन कस तोर बर बहू लाहूँ। हाँ बेटा, हीरोइन कस बहू लाबे, इहाँ कमाही धमाही कोन, खेत खार ला कोन देखही? ले मैं ऑलराउंडर डौकी लाहूँ गा, तुम का टेंशन लेथव? तोर गोड़ दबाही, दाई के मुड़ी ल देखही, अउ मस्त रोज सुबह शाम खेत जाही। मतलब बेटा, तैं पहिली लड़की पसंद कर रहे लागत हे। वो बात नोहय मोर दाई, तहीं अच्छा खोजबे हो, लेकिन एकन रुक जा ना। अबे एकन रुक, कुछ नइ जाना, कल ले तोर बर टूरी देखे जाना हे, मतलब जाना हे, तैं अपन मस्त तैयार होके रहिबे। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। कल से चलही भिंडोल के लड़की खोजई, तब दिल थाम के बैठव, नेक्स्ट वीडियो के इंतजार करव। यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।